कोसा के साड़ी पहिराहूँ तोला वो। फालतू बात मत कर। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत है भारती देवांगन ब्लॉग में एक नए वीडियो के साथ। तो संगवारी हो, आज ब्लॉग के शुरुआत ला मैं दोपहर 12 बजे के आसपास करत हूँ, है ना। और मैं हा पहले से वीडियो बना चुकी हूँ, मतलब मोर हस्बैंड जी हा फ्लिपकार्ट से और मीशो दोनों से ना कुछ कुछ मंगाए रहिस हे, है ना। ओला ना मैं हा आप मन ला दिखाहूँ अभी वीडियो के माध्यम से। तो फिर मैं हा मतलब ब्लॉगिंग के स्टार्ट नहीं कर रहे हूँ, तो अभी करत हूँ नहा के। मतलब सुबह हमन कल गाँव गे रहेन ना, तो फिर टाइम नहीं मिलिस हवे, कल ब्लॉगिंग नहीं कर रहे हूँ। मतलब दोनों झन साथ में जाथन, तो मैं काला करहूँ, वो काला करही, ऐसे टाइप के एक ही झन करहूँ, ऐसे करके मैं नहीं कर रही हूँ कल। और आज करत हूँ ब्लॉगिंग ला, तो आप मन ला दिखलाहूँ कैसे लगही ओला भी बताहूँ, और कैसे है ओला भी बताहूँ, है ना, कमेंट करके। तो ब्लॉगिंग के स्टार्ट करत हूँ संगवारी हो, तो ब्लॉग ला देखो और मजा लो। तो संगवारी हो, ये हरे मीशो से मंगाए हे ओला झुमकी, मतलब मैं पूछे रहे हूँ तो मंगा लेना बोले रहिस हे, तो वही मंगाए रहिस हे ये ला। तो कैसे लगत हे ओला बताओ, है ना। और ये संगवारी हो बड़े से बक्सा में है ना, ये ला फ्लिपकार्ट से मंगाए रहिस हे ये हा। तो ओपन करके देखत हे, ये हा का चीज हरे ओला देखो और एंजॉय करो। प्रीत राजबाड़ी, चेर बैकुंठपुर। तो संगवारी हो, ये दे ओपन करत हे। कई झन मन समझ गिस होही कि ये का चीज हरे, है ना, और कई झन मन ह थोड़ा सा कंफ्यूज होत होही कि का चीज हरे है, का चीज हरे करके। तो ये माइक हरे संगवारी हो, आप मन कमेंट करो नहीं कि अच्छा से क्लियर नहीं आए आवाज़, आप मन के आवाज़ अच्छा से समझ नहीं आए, ऐसे टाइप के करके। तो ये ला मंगा हवे हस्बैंड ह, मतलब आप मन के कमेंट आत रहिस ना, ओकर कारण ये ला मंगा हवे। तो कैसे है बताहू। बेचारा चेक करत हे, चेक करके चल देख लेथन अइसे कहिके। कैसे होगे? कनेक्ट कैसे करना है नहीं मालूम, मंगा ले हे, मंगा ले हे। चेक करके देखत हे, मंगाए हे ना, मोर बर भी मंगाए हे, वो अपन बर भी मंगाए हे। आप मन कमेंट करथो ना कि आवाज़ ऐसे क्लियर नहीं है, ऐसे करके ओकर वजह से मंगाए हे। थोड़ा आवाज़ कम आत होही संगवारी हो, यहाँ पास शीतला मंदिर है ना, तो पूजा होत हेवे, ओकर कारण टाइम है ना, पूजा के माइक लगत रही, बजत रही, ओकर वजह से ना हमन वीडियो नहीं बना पाए रहे। हुआ? समझ आया? यूट्यूब में सर्च करके देखिए। और ये कैसा लगत हे कमेंट करके जरूर बताओ संगवारी हो। गोल्डन में है, अगर पहनहूँ ना एला मैं हा, तो आप मन ला जरूर दिखाहूँ, पहनहूँ तो फिर। तो आगे ब्लॉग में बने रहो संगवारी, अभी मोर कुछ काम भी होगे, काम करहूँ अभी मैं। कोसा के साड़ी पहिराहूँ तोला वो। फालतू बात मत करे। तो संगवारी हो, शाम के टाइम हो चुके हेवे, लगभग 3:30 होथे और मैं चाय बनात हूँ। थोड़ा सा हल्का सा नींबू डालत हूँ, नींबू डालत हूँ, अच्छा लगथे बोलथे तो। ट्रिक राजबाड़ी, चेर बैकुंठपुर। अब बस हो गए नींबू। अभी बर्तन वर्तन साफ करे हूँ, बर्तन साफ कर, मम्मी ओती चावल चुनत हे। हाँ, एक पड़ रहा। क्या कर रहा है बाबू? जाओ, जाओ। भाओ। हाँ, बोल दे ना, बात कर दे ना। आई, बात कर दे।